तो जुल्म कर, मुझे मारे चल। मैंने इतना जुल्म कर के तेरे मुंह में सांप तो उठे नाने मां मरा थी। छाती मरी मरा मां तो झट कर पैदा ने मुझे दिल तो वने तो खबर पई त मैं सुबुह को वठी तो भूख न आई है नचो न कयो आ मैं तुझी मथा बक बक आया झट कर चो तो पैदा ने अरे ती लांडता तो जेड़े मर्द ते बुढ़ी न तो मरी तू मतलब बेगैरत है। अरे मर्द तो वजन ते साह ॾींदा आहिनि पंहिंजे बचनि लाइ तकलीफ़ूं बर्दाश्त कंदा आहिनि हिकिड़ो तूं आहीं छा कयो अथई मूंखे ॿुधा थो कयो छा आहे हिकिड़ो ई त अञा सही पुटु ॾिनो आहे रोज़ तुंहिंजे छेड़नि जे करे ज़हनी मरीज़ थी वियो आहे हिकिड़ी धीउ आहे उहा रोज़ सिलाई थी करे कॾहिं त चुकर खाऊं आऊं या परनि दरनि ते पिना थी धिका धिका मां तॾहिं वञी चुकर मिले थो परावा पिनल कपिड़ा थी पावां मोचड़ा न लगंदा न इज्जत सां तूं सम्झण वारी न आहीं हा परे थो परे थो चवां थो न कॾी न मार परे थो परे थो चवां थो परे थो न कॾी न मार परे थो परे थो अच्छा